जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन ला मोर अउ मोर पूरा परिवार के तरफ से जेठौनी के गाड़ा गाड़ा बधाई अउ हार्दिक शुभकामना संगवारी हो। आज हमन ह देवउठनी तिहार मनात हन संगवारी हो। अउ देख सकत हो, हमन ह एक तुलसी विवाह पूजा करे हन अभी। अभी रात के 8 बजत हे संगवारी हो, अउ तुलसी विवाह संपन्न करे हन अभी हमन सब मिल के संगवारी हो। आज 1 तारीख के हमर तरफ जेठौनी आज मनात संगवारी हो। तो आप मन ह कब मनाहव, कमेंट में जरूर बताहू संगवारी हो। और फिर आप सबको झन ला मोर तरफ से गाड़ा गाड़ा बधाई अउ शुभकामना। देख सकत हो संगवारी हो, अभी हमन ह ये सुरसुरी वगैरह जलावत हन।